अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मैं हूँ आपका मेज़बान शाहिद महमूद। आज हमारे दरमियान में एक बड़ी अहम शख्सियत मौजूद हैं। ये हाफ़िज़ मुफ्ती इमाम अली साहब। ये प्रोफ़ेसर अरबी के प्रोफ़ेसर हैं और गवर्नमेंट कॉलेज जल्लो मोड़ से इनका ताल्लुक़ है और ये ख़तीब हैं और दानिश्वर हैं। आज हम इनके साथ ख़ुसूसी नशिस्त कर रहे हैं और हमारा जो टॉपिक है बुनियादी तौर पर जो माशरे में यतीम के साथ क्या रवैया रखा जाता है और क्या रवैया होना चाहिए और उसके साथ कुरान इस बारे में क्या कहता है। तो अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप? वालेकुम सलाम व रहमतुल्लाहि व अच्छा, मैं बरकातहू। आपसे ये बात अल्हम्दुलिल्लाह। करना चाह रहा था कि यतीम का जो कुरान के अंदर किस तरीके से तज़किरा है और उसके क्या हकूक़ है, इस बारे में आप कुछ बयान करना चाहें? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह करीम जल्ल मजदहू ने कुरान अज़ीज़ फ़ुरक़ान हमीद के अंदर यतीम के हुकूक़ और उसके माली मामलात हैं, माशी मामलात हैं या मुआशरती मामलात हैं, परवरदिगार आलम जल्ल व अला ने कुरान अज़ीज़ के अंदर उनका बड़ी एहतमाम बिशाम के साथ उसका बयान फ़रमाया है। और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात अक़दस ने भी यतीम का अदब, एहतराम और उससे मोहब्बत और शफ़क़त का अमलन सबूत भी दिया है। चुनांचे अल्लाह करीम जल्ल मजदहू ने कुरान अज़ीज़ के अंदर इरशाद फरमाया, इन्नल्लज़ीना याकुलूना अम्वालल यतामा ज़ुल्मन इन्नमा याकुलूना फ़ी बुतूनिहिम नारा व सयस्लौना सईरा। ये सूरह निसा की आयत मुबारक है। अल्लाह करीम जल्ल मजदहू ने इरशाद फरमाया, बेशक वो लोग जो यतीमों का माल नाजायज़ और नाहक और जुल्मन खाते हैं, वो अपने पेट में वो माल नहीं डाल रहे, बल्कि इन्नमा याकुलूना फ़ी बुतूनिहिम नारा, वो अपने पेट में जहन्नम की आग भर रहे हैं। वसयस्लौना सईरा, और अनकरीब अल्लाह करीम जल्ल मजदहू के हुक्म से उनको बह धड़कती और तपती हुई आग के अंदर, अंगारों के अंदर और जलाती हुई आग के अंदर, जहन्नम की आग के अंदर दाखिल फरमाया जाएगा। ये अल्लाह करीम जल्ल मजदहू की तरफ से है। तो अब हम मुआशरे के अंदर अगर किसी बच्चे का वालिद फ़ौत हो जाता है या वालिदैन दुनिया से रुखसत हो जाते हैं, तो हम देखते हैं कि मुआशरे के अंदर उस बच्चे का पुरसाने हाल कोई नहीं रहता। ऐसे ही। और जब वो बच्चा मुआशरे के अंदर बढ़ता है और अपने साथ जुल्म नाइंसाफ़ियाँ होते हुए देखता है, जब उसकी परवरिश होती है, तो वो बच्चा को मुआशरे का कारआमद फ़र्द नहीं बनता, बल्कि वो बिल्कुल एक सही। बागी के तौर पर उभर कर जो है वो सामने आता है। तो हम उसके नताइज अपनी ज़िंदगी के अंदर और दुनिया में सामने देख रहे हैं। तो फिर उस बच्चे को जिसका एहसास लोगों ने नहीं किया होता, हुँ, जब वो फिर इस स्टेज पे आता है, फिर वो भी किसी का एहसास नहीं करता। बिल्कुल सही। यतीम के हवाले से नबी पाक अलैहिस्सलाम की ज़ात अक़दस आपकी हयात तय्यबा को देखा जाए तो ईद का मौका है। करीम आका अलैहिस्सलाम की ज़ात अक़दस जनाब सय्यदना हसनैन करीमैन तय्यबैन ताहिरैन के साथ हुज़ूर नमाज के लिए जा रहे हैं और नमाज के लिए तशरीफ़ लेके जा रहे हैं। तो रास्ते में नबी पाक अलैहिस्सलाम की ज़ात अक़दस ने एक बच्चे को रोते हुए देखा कि जिसके कपड़े भी मैले कुचैले हैं, आँखों से आंसू हैं, और लोग जो हैं वो नमाज के लिए अपने बच्चों के साथ जा रहे हैं, और वो बच्चा उन दूसरे बच्चों की खुशियाँ देखकर जो है वो अपने दिल के अंदर कुड़न या जो है वो एहसास कमतरी का शिकार हुआ बैठा है। अल्लाह के महबूब अलैहिस्सलाम मस्जिद में जाने की बजाय आपने उस यतीम की तरफ देखा तो पूछा, बेटा तुम्हारा क्या हाल है? जैसे अल्लाह के महबूब ने उसकी हालत के बारे में दरियाफ़त फरमाया, उस बच्चे की आंखों से मज़ीद आंसू जारी हो गए, रोना धोना शुरू कर दिया और अर्ज़ की, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मेरे वालिदैन दुनिया में नहीं हैं। हुँ, जब अल्लाह के महबूब ने उसे देखा और उसके इस सवाल का जवाब उस बच्चे का सुना, तो लाडले महबूब अलैहिस्सलाम रहमत आलम की आंखों में भी आंसू आ गए। नबी पाक याद है। अलैहिस्सलाम की ज़ात अक़दस ने उस बच्चे को वहीं से वापस मुड़े। ये नहीं कि इन दोनों शहज़ादों को चले मस्जिद में छोड़ दूं और उसके बाद फिर जो है वो मैं मस्जिद के अंदर चला जाऊं, हुँ, ऐसा नहीं हुआ, बल्कि वहीं ही जो है छोड़कर अल्लाह के महबूब अलैहिस्सलाम ने उन दोनों बच्चों को भी, अपने दोनों नवासों को भी साथ लिया और सईदा फ़ातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा उनके घर गए और फरमाया, बेटी कि तुम एक भाई की मुतलाशी थी, अल्लाह ने तुझे भाई दे दिया है। सुभान और अल्लाह। जनाब सईदा आयशा सिद्दीक़ा रज़ी अल्लाह ताला अन्हा, उनको फरमाया कि आयशा तुम औलाद की तरफ में थी, अल्लाह ने आज देख ले तुझे औलाद भी दे दी औलाद है। दे दी।
تو پروردگار عالم جل وعلا جو ہے وہ اس نے جناب سیدہ عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہا جو امت کی ماں ہے، امت کی ماں ہے، اس بچے کو پکڑ کر سینے سے لگایا، سبحان اللہ، اس بچے کو نہلایا، نہلا کر پھر جناب سیدہ فاطمہ الزہرا رضی اللہ تعالیٰ عنہا سے حسنین کریمین کے جو ان کے کپڑے منگوائے، حضور ان کو کپڑے پہنا کر خوشبو لگا کر اللہ کے محبوب علیہ الصلوۃ والسلام نے اس بچے کو اپنی گود میں لے لیا، سبحان اللہ، اور وہی بچہ جو اس سے پہلے رو دو رہا تھا جب ان بچوں کے قریب سے گزرتا ہے تو ان بچوں کو مخاطب کر کے کہتا ہے کہ اے لڑکو، اے دوستو، میرے اگرچہ حقیقی والدین نہیں ہیں دنیا کے اندر، لیکن بتاؤ محمد جیسا کوئی باپ تمہارے میں ہے؟ عائشہ جیسی ماں تمہارے میں کسی کی ماں ہے؟ فاطمہ جیسی بہن تم میں سے کسی کی بہن ہے؟ تو اللہ کے محبوب علیہ الصلوۃ والسلام نے اس بچے کی آنکھوں کے اندر وہ خوشی کے آثار دیکھ کر حضور نے حسنین کریمین کے ساتھ ان کو ساتھ مسجد نبوی کے اندر عید کے لیے نماز عید کے لیے تشریف لے کے چلے گئے۔ تو یہ اللہ کے محبوب علیہ الصلوۃ والسلام کا رویہ تھا، ایک اس رحمت عالم کا رویہ اور ایک ہمارا معاشرے کے اندر رویہ۔ ہمارے معاشرے کے اندر کیفیت یہ بن چکی ہے کہ یتیم تو درکنار، ہم دوسروں کا ان کے حقوق کو غصب کرنے اور پامال کرنے میں کوئی کسر نہیں چھوڑتے۔ ایسے ہی ہے، بالکل ایسے ہی، جہاں جس کا بس چلتا ہے نا وہ بندہ وہاں کٹ لگانے کی کوشش کرتا ہے۔ اور باقی یتیموں کے حوالے سے تو ہم معاشرے کے اندر دیکھتے ہیں کہ یہاں اگر روڈ کے اوپر اگر کسی کا ایکسیڈنٹ ہو جائے تو ہمارے معاشرے کا رویہ یہ ہوتا ہے کہ اس کی جیب بھی خالی کر دی جاتی ہے۔ ایسے ہی ہے، یہ انتہائی پستی کی علامت ہے۔ تو اگر کسی کو پتہ چل جائے کہ اس بچے کے والدین نہیں ہیں تو وہ اس کے مال کو، اس کے گھر بار کو، اس کے کاروبار کو غصب کرنے کے لیے سارے لوگ جو ہے وہ ایڑی چوٹی کا زور لگا رہے ہوتے ہیں۔ اللہ کے سورہ نساء میں اللہ کے تعالیٰ نے کہا ابھی تھا کہ آپ یتیم کے جو مال کی حفاظت نہیں کر سکتے تو پھر آپ اس ذمہ داری نہ لیں۔ جی، تو یہ واضح الفاظ بھی ہیں، آپ نے بڑی اچھی بات کی ہے، فرمایا کہ وہ اپنے پیٹوں میں آگ ڈالتے آگ ہیں۔ ڈال رہے ہیں، اب یہ شعور کب آئے گا؟ جب وہ اللہ کا یہ مقدس کلام پڑھیں گے بالکل صحیح ہے، اور پھر عمل کرنے کی اور سمجھنے کی نیت سے پڑھیں گے۔ محض یہ نہیں کہ 2-4 رکوع پڑھ لیے، تلاوت کر لی اور قرآن عزیز فرقان حمید کو اسی طرح غلاف کے اندر لپیٹ کر جو ہے وہ اوپر رکھ دیا، یہ ہمارا ہم لوگوں کا مسلمانوں کا قرآن کے ساتھ رویہ ہے، اور پھر اس کے ہم اثرات بھی دیکھ رہے ہیں۔ ظاہر ہے آپ جب اس فلسفے کو نہیں سمجھ سکیں گے تو اس کو اپلائی کیسے کریں گے؟ کیسے کریں گے؟ تو یہ اللہ کریم جل مجدہ کی طرف سے اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی طرف سے یتیم کے ساتھ جو رویہ ہے، اللہ اس کے رسول نے ہمیں یہ طریقہ عطا فرمایا ہے۔ بہت بہت خوب۔ اچھا، میں اس میں ایک مزید آپ سے بات ایڈ کرنا چاہتا ہوں۔ جیسے ہم ایک اسلامی ریاست میں رہتے ہیں تو یہاں پہ رہتے ہوئے یتیم کے حقوق کے بارے میں حکومت اور معاشرے کے جو مختلف طبقات ہیں اس پہ کیا ذمہ داریاں عائد ہوتی ہیں؟ اس بارے میں کوئی روشنی ڈالیں۔ جی، اس میں اگر کوئی یتیم ہے اور اگر اس کے ورثاء میں کوئی نہیں ہے، پہلی تو یہ ذمہ داری بنتی ہے ورثاء کی، ورثاء کے ٹھیک ہے؟ اگر کوئی یتیم ہے تو اس کے ددیال ہیں، اولاً وہ اس کے ذمہ دار ہیں، اور اگر اس کے ددیال میں سے کوئی نہیں ہے تو پھر اس کے ننہال میں سے وہ ذمہ دار ہیں، اور اگر کوئی بھی اس کی ذمہ داری قبول کرنے کے لیے تیار نہیں ہے تو پھر حکومت وقت کی ذمہ داری ہے کہ وہ ایسے ادارے قائم کرے اور ایسے مطلب بچوں کی پرورش کی ذمہ داری وہ حکومت لے۔ بالکل۔ چلے، شکریہ، آپ کے ساتھ بڑی اچھی گفتگو ہوئی ہے۔ انشاءاللہ پھر آنے والے دنوں میں مزید عنوان کے ساتھ آپ کے ساتھ بیٹھیں گے۔ اللہ حافظ۔